ત્યારે ગાંધીનગરમાં સવારે 6 વાગ્યાથી માસ કોમ્બિંગ ઓપરેશનનું આયોજન કરવામાં આવ્યું। ત્યારે કોમ્બિંગ ઓપરેશનમાં ગુનાહિત ઇતિહાસ ધરાવતા હિસ્ટ્રીસીટર ઇસમોના ઘરે રેડ કરવામાં આવી હતી। આ કાર્યવાહી માટે 30 જેટલી ટીમની રચના કરવામાં આવી હતી। ત્યારે લિસ્ટેડ અને અનલિસ્ટેડ હિસ્ટ્રીસીટરના ઘરે રેડ કરવામાં આવી હતી। ત્યારે કોમ્બિંગ ઓપરેશન માટે એક પીએસઆઈ અને 5 પોલીસ સ્ટાફની ટીમ પણ બનાવવામાં આવી હતી। ત્યારે આ સંપૂર્ણ ઓપરેશનમાં 40 ઓફિસર અને 300 જેટલા સ્ટાફ દ્વારા રેડ કરવામાં આવી હતી। તો ગાંધીનગર જિલ્લામાં ગંભીર ગુનાને અટકાવવા માટે અને કાયદો અને વ્યવસ્થાની સ્થિતિને જાળવવા માટે આ દરોડાઓ પાડવામાં આવ્યા। ત્યારે કોમ્બિંગ ઓપરેશન દરમિયાન જિલ્લામાં કુલ 150 જેટલા હિસ્ટ્રીસીટરને ત્યાં દરોડા પાડવામાં આવ્યા હતા। माननीय गांधीनगर रेंज डीआईजी साहब और गांधीनगर एसपी साहब के मार्गदर्शन के अंदर आज गांधीनगर जिले में एक मास कॉम्बिंग ऑपरेशन का आयोजन किया जा रहा है। ये कॉम्बिंग ऑपरेशन सुबह 6 बजे से चल रहा है, जिसमें गांधीनगर जिले के जितने भी लिस्टेड और अनलिस्टेड बूटलेगर, कोई सीरियस गुनाह के आरोपी और कोई हिस्ट्री शीटर्स जो भी हैं, उनके घरों में मास कॉम्बिंग ऑपरेशन और रेड की जा रही है। इस रेड में उनके घरों पर जाकर चेकिंग की जा रही है और उनके घर में कोई भी शंकास्पद वस्तु अगर हमें लगती है तो उनका सीजर किया जा रहा है। इस कॉम्बिंग ऑपरेशन में टोटल गांधीनगर जिले में 30 टीमें बनाई गई है और हर टीम में एक पीएसआई और 4 से 5 लोगों का समावेश है। टोटल 40 जितने अधिकारी और 300 जितने पुलिस स्टाफ इस कॉम्बिंग ऑपरेशन में भाग ले रहे हैं। इस पूरे कॉम्बिंग ऑपरेशन का मेन उद्देश्य यही है कि गांधीनगर जिले में जितने भी कोई भी सीरियस गुनाह ना हो, उनको प्रिवेंट करने के लिए और उसके अलावा पूरे गांधीनगर जिले में शांति रहे और कायदा और व्यवस्था की कोई सिचुएशन ना बने, इसके लिए किया जा रहा है।